तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। तो संगवारी हो, आप मन सीजी नरेश भैया ला सब झन तीर पूछत देखे होहू, इंटरव्यू लेवत देखे होहू, बड़ा बेबाकी से, मतलब बिना डरे, बिना झचके, बिना हिचके, है ना, भैया इंटरव्यू लेथे। अउ आज ये सौभाग्य मोला प्राप्त होइस। वैसे मैं तो, मोला आवे नहीं अउ सीखत हूँ, अउ भैया ल देख देख के थोड़ा बहुत। तो भैया, मैं ये कहत हूँ कि आप मन ह जब पिक्चर में पहली बार काम करे हो, है ना? वही दे, वही दे, वही दे, वही दे, वही दे। हाँ, वो मोर फोटो हरे, ओला मत दिखा। तो पिक्चर में आप मन ला पहली बार काम करे हो, जब इंटरव्यू ले हो, है ना, तो कैसे टाइप लगिस, मतलब कैसे अनुभव रहिस आप मन के पिक्चर में, आप मन अपन आप ला देखे हो त? पिक्चर में काम करके तो बहुत अच्छा लगिस हे। अब पहली बार तो पहली पहली चीज हरे, हाँ। मतलब शादी होथे तो पहली बार अच्छा लगथे, ओकर बाद कोई नवा मोबाइल लेबे तो अच्छा लगथे, मतलब कुछ भी चीज पहली बार होथे तो बहुत अच्छा लगथे। वैसने दिल गदगदा गे मोर। हाँ, सेम वैसने। अउ वैसने पहली बार में, का बताऊँ मैं, अब ठिकाना नहीं रहिसे, कोनो बतैया संग में नहीं रहिसे। मतलब मोला अच्छा लगत हे ये टाइप के, पहली बार आप पूछे हो तो आप ला बतात हूँ, एकर लिए धन्यवाद मोला। मोला। तो वाकई में भैया बोलिस। अउ एक मिनट, नितेश भाई साथ में रही के या फिर एकर से बातचीत जब से होए ना, तब से एकर जो बात रहिथे, डायलॉग रहिथे, या एकर वीडियो में देखथन, तो हर बात में, चाहे वो नॉर्मल मिल, चाहे वीडियो में देख, ओकर हर बात में कॉमेडी रहिथे। हाँ। तो वैसने टाइप से कहीं ना कहीं मैं थोड़ा बहुत सीख गया हूँ, ऐसे लगथे, या फिर ओकर नशा मोला थोड़ा सा आ गए। हाँ, नहीं, वो भैया गलत बात है, वो पीएच क्या है आज। अउ वैसे बतात हूँ, पहली बार में वाकई हर चीज़ में मजा आथे, जैसे शादी होइस पहली बार, जैसे मैं ह बहुत पहले एक झन लड़की पटाए रहेंव पहली बार, हाँ। ओखर तहन अतना मजा आइस हे कि वैसने वैसने करके चार पांच झन पटा रहे। ऐसा नहीं मतलब कहते। ज्यादा है हो गया। हाँ, पहली पहली बार करके। तो आओ भैया, वो तो रहिस मजाक के बात। हाँ। दूसरा बात ये है कि जैसे, शूटिंग। हाँ, हाँ, जैसे आप मन हो, तो सबसे पहली बात का तैयारी करे लगथे, जैसे कोई अब आप मन बाहर जाता हो इंटरव्यू वगैरह लेके सबके, है ना, बड़े बड़े आदमी मन के, तो मतलब का पहली प्री प्लानिंग का रहिथे कि कैसे टाइप के लेवो, कि कैसे पूछो? मोला अगर सही पूछबे त मैं ह प्लानिंग बहुत कमे करथौं। अभी अब थोड़ा सा प्लानिंग करथौं कि सामने वाला के पास जाना है तो का का मेन क्वेश्चन है, इसे हाँ। वो दिमागे में बस मैं रखथौं और जतका याद आ जाथे ना ओतके ला ले लेथौं और बस वही रहिथे। तैयारी ज़्यादा नहीं रहे, पर तैयारी करना आज के डेट पे ज़्यादा सही है, ऐसे लगथे मोला। काबर कि कई ठन टॉपिक रहिथे, कई झन मन क्वेश्चन करे थे, जेन वीडियो देखथे तेन मन ह कि ये सवाल फलाना से पूछ लूँ तो, ये ढेकाना से पूछ लूँ तो, ऐसे टाइप के कुछ कुछ रहिथे और कुछ अपन तरफ से रहिथे कि वो का का उपलब्धि हासिल करे हे, कैसे टाइप के वीडियो बनाथे, का सारा चीज़ रहिथे, या फिर फिल्म में कैसे कैसे काम करत हे, तो वो दिमाग में रहिथे कहीं ना कहीं, ऐसे टाइप के है। जैसे आपके है, आप कॉमेडी में स्टार हो हमर छत्तीसगढ़ से। ऐसे कोई बात नहीं है, हमन तो छेरी चरइया आदमी हरन। छेरी चराने वाला भी स्टार, चाय बेचने वाला जब स्टार हो सकथे और प्रधानमंत्री बन सकथे, तो तैं तो छेरी चराथस। तैं तो छेरी चराथस, मतलब तोर पास बहुत टैलेंट है। ऐसे बात। छेरी, ओतका कन छेरी ल संभालना छोटे मोटे बस के बात नहीं है। चाय तो खैर ऐसे ऐसे डबका उबका बना लेथे, बन गए वो। लेकिन भैया 10-20 ठो छेरी है, कभी ओती कोई भागत है, कभी वो ओती और भागत है, कोनो मेर मेर नरियावत है, ककरो लइका हो गए, तो कुछ भी हो सकथे। हाँ, ओला संभालना मतलब छोटे मोटे बात नहीं है। ओतका टीम चलात हो आप मन। ऐसे। ये बात है भैया। सब अपन हम ये देवेला कोई, मतलब हमर टीम के मन बहुत से बात मानथे का। अभी भेजबे जान भाई, फलाना लेबे कि तो नहीं? ये खासियत काखर है? लीडर के। हाँ। लीडर जब इतना अच्छा है तो जाहिर सी बात होगा टीम बहुत सही बनी। नहीं तो पहले पूरा सुन लेना भैया, वो का, मैं कोई भी बेचता हूँ, अतना बात मानथे ना कि देहूँ भाई 10 रुपया। 10 रुपया देबे तो 1 रुपया सामान लाए थे। है नहीं, 10 रुपया बोल देहूँ, 10 रुपया देहूँ भैया, 5 रुपया तैं रख लेबे, 5 रुपया के सामान ला लेबे कि ना, नहीं जाऊँ। अरे बाप। तो ये सब के मैं अच्छा, ये खासियत है कि? ये खासियत है भाई। टैलेंटेड है भैया सब। तो ठीक भी भैया, बिल्कुल बहुत बहुत धन्यवाद कि आप मन हा अपन अमूल्य समय हमन ला देव। अरे भैया, मैं आपके गांव आया हूँ। अरे, आपके घर में आया हूँ, ओखरे खटिया में बैठे हैं, और भी गोल्ड वाला। Gold, gold. भाई, गोल्ड वाला। एती बार भी होने वाला है किधर? नहीं, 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 गोल्ड रहिस हवे बीच में, मैं देखे रहे वीडियो कुछ कुछ में। वो बाल झड़ गे रहिस ना भैया, तेकर सेती। हाँ, तो पूरा गोल्ड ही गोल्ड है, तो मैं ऐसे जगह में बैठे हैं रे भैया, गोल्ड गोल्ड, दिल गार्डन गार्डन होत है। तो बिल्कुल संगवारी हो। आपके मोला धन्यवाद करना चाहिए कि आप मन कीमती समय, मैं तो आप ला पहली से कांटेक्ट करे रहे, पर आप कहीं व्यस्त रहे, फिर भी मैं बोले कि नहीं, नितेश भाई से मिलना है आज, मतलब मिलना है। तो सो गे रहिस तभो मैं जगा के आया हूँ, पर मैं क्षमा चाहता नहीं, नहीं, नहीं भैया, आपके आशीर्वाद है, मैं हार गया। तो बस इतना कहना चाहता हूँ संगवारी हो, बिल्कुल दया मया आशीर्वाद हमेशा बनाए रखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।